राम राम सा। आज आपने बहुत बढ़िया ज्ञान री बात कहूँ, पोपाबाई री और धर्मराज जी री। तो इन तिल हिकरंत आवे नी, उण टेम आधी जणे तो भाई उजमणा करे, झेलड़ी वे जकी, ने नी झेलड़ी वे जको झेले। तो आपां आ बात हुणां, पाछो उजमणो करावां नी तो धर्म घणो वे आपां ने। तो आ बात बहुत बढ़िया ज्ञान री है। वो एक गांव हो। अच्छा, गांव हो। एक गांवड़ियो गांव हो, तो बिने गांव रे मांई एक मासा रेवे। रेवे बूढ़ा। बूढ़ा मासा रेवे, तो बू बे आपरो धर्म पुण्य अन्नाप करे। अन्नाप करे। अच्छा। तो बू बे कई मन में होच्यो रे के आपां नी है नी, तो पोपाबाई री धर्मराज री बात हुण लो। तो बू बे धर्म पुण्य घणो ही करे। करे। पण बे नी बातां झेली नी, हाँ। तो बे बातां तो कह दी। कह दी, उजमणो कोनी करियो। उजमणो नी करियो। अच्छा। तो वो कहे तो बातां झेलणी नी। हाँ। झेले नी, तो उजमणो करनी जरूरी वे। जरूरी है। आपां उजमणो नी करां तो हुणोड़ो ही पाछो एड़ो जावे है। एड़ो जावे। अच्छा। तो बू यूं करता करता बे मासा आपरे धर्म पुण्य घणो ही करियो। करियो। तो धर्म घणो ही हियो। यस। एन बे तो बातां ही हुण ली, धर्मराज री हुण ली, हाँ। पोपाबाई री हुण ली। हुण ली। पण उजमणो करियो कोई कोनी करियो सा। नी। हाँ। जण यूं करता करता बू बूढ़ा तो वे ही है। एवे। पड़ता दिन आवी जे। आईगा। तो बे बात झेली नी, जण ब्राह्मणी आवती रोजीना केवू ने। आवती से। रोजीना ब्राह्मणी बात कहन जाती रहती। डेली रोजीना बातां हुणती। हाँ। तो बा हवा महीनो हुणी बू। हुंकारो दिया। हवा महीनो हुंकारो दियो तो बिन लाण ब्राह्मणी ने की दियो न कोई लियो। बात। जण पछे धर्म कठूं आई बू। कोनी वे। और सब बात रो धर्म घणो ही हियो वाने। हियो से। पण बे उजमणो नी करियो। कोनी करियो। भाई, हमें आपां उजमणो करां तो तिल रो राई रो लेखो धके पोपाबाई लेवे। लेवे है। एन धर्मराज ही लेवे। धर्मराज ही लेवे। जण बू बे मासा रे बेटा री बहुआं चार। चार ही। तो बे यूं करता करता मासा दिन बदियो ने बे जाता रिया। रिया। बूढ़ा तो हइया। हाँ। धर्म पुण्य में सभा में जीव राखता न मासा जाता रिया। तो चारां री बू आगे झूंपड़ियां आकड़ा री जेती। जेती। चारां री मकान तो हा कोनी, आगला बरा में थाने ठा ईज है। कोनी, हाँ। पड़वा गोल गोल करेड़ा। झूंपड़ा। एने झूंपड़ा हाँ। बणाएड़ा। हाँ। तो चारूं बेटे अलग अलग रेवे। रेवे। अलग अलग रेवे न अतना मासा गया न चारूं बेटा री बहुआं न बेटा न हगळा मासा न परावण हरू हे। ये तो गया वारिया। बे तो मासा तो जाता रिया। अच्छा। गया न धके बू पोपाबाई। हाँ, हाँ। धर्मराज जी। बैठा है पोळिया में। पोळिया में बैठा। अच्छा। तो बा धर्म पुण्य करियो नी बू। हाँ। तो भगवान बाने बैकुंठी में घणी लेन गी परा। गी परा। पण लेखो लिया बिना काई करे उठे। काई करे। तो धर्मराज जी। हाँ, पाना उतेलिया। पाना उतेलिया ने कियो, बाई, तू बात तो घणी हुणी। हाँ। पण तू उजमणो मारो करियो कोई। कोनी करियो। हमें जा तू पोपा कने। जा। धर्मराज जी ने पोपाबाई खने खने बैठा। लेखो वे लेई। थारो लेखो पोपाबाई लेई। पोपाबाई कन जान बैठी न के पोपाबाई, तिल न कोई राई दियो ही कोनी उजमणा रो। हाँ, हाँ। कियो ये बाई के हाँ, अच्छा। डोकरी तू बार बरतोलिया घणे करिया। करिया है। पण उजमणो एकनो करियो कोई। नहीं, मैं धर्म पुण्य करणो काई वे? हाँ। भाई थने उजमणो जे बात झेलणी न झेली जणा थने पूरा उजमणो करणो। अच्छा, मैं तो लेखो कीकर लेवां। तो के भाई मने ठा ही कोई नी। पहला बू बातां है नी, पहला उजागर कोनी ही। हाँ। बा डोकरी पाछी आई नी, बा करी उजागर। हाँ, करी, करी। के कियो जणा मैं काई करूं पोपाबाई, सौ ही गुना माफ है। अच्छा। एने मने पाछी मेलो के। मेलो। नी जण दिन उगा पछे तो मने मार जलाई दे ले जान। हाँ। थे मने पाछी मेलो न हात दिन उधारा दे। देवो। देवो। हाँ। जको मैं जाऊं नी, हाँ। जणा के मैं भाई उजमणो करूं। करूं। एन बात हुणूं। हाँ। एन पछे पाछी आई। जाऊं। के पाछी मेलणी पड़ी। हाँ। जण धर्मराज जी ने पूछो, धर्मराज जी, थाने काई उजमणा री वे? वे, थारो ही बताओ। थानो उजमणो ही बताओ, अन पोपाबाई थे ही बताए। देवो। वो इतनी मने ध्यान कोनी ही। कोनी से। बात तो मैं हुण ली, पण मने उजमणा रो ध्यान हो कोई। कोनी हो। तो जण के मारो उजमणो वे पोपाबाई कियो, एक तो तिल भरन देणो खोपरो। अच्छा। एक रायों। रायों। पांचू कपड़ा होळे हिणगार देणो। देणा है। एन धर्मराज जी बोलिया के मारा पांचू वस्त्र। अच्छा, चुटिया हमेत, चुटिया हमेत, लोटा हमेत। अच्छा, डोली हमेत। एन पछे जको छबड़ी आवे नी बू, छबड़ी बांडा री। बा जवारू भरो। बा जवारू भरन देवो नी। अच्छा। तो ओ मारो है लेखो। लेखो। तो मैं थाणो तिल रो राया रो लेखो दोनूं धर्मराज जी ने पोपा बाई ले। लेवां। वो उजमणो करन आवोला तो। अच्छा। नी इत्ता थे धर्म पुण्य करिया, सब दान दिया नी। हाँ, एड़ा गया। तो हेंग एड़ा गया। अच्छा। भाई गाबा में हाथ घाले ने गाबा धके दौड़े। दौड़े है। पाणी रे लोटा रे हाथ लगावे ने पाणी री मटकी धके दौड़े। धके दौड़े। चपला रे हाथ लगावे ने बे धके दौड़े। दौड़े से। तो आ काई बजे है? हाँ। मने बताओ धर्मराज जी। जणे कियो बाई, तू उजमणो नी करियो। कोनी करियो। ब्राह्मणी जात री रेगी। हाँ। बा बापड़ी नितरो जाती ने हवा महीनो हुंकारो दियो। हवा महीनो हुंकारो दियो। हवा महीनो कीड़िया मारी। हाँ। तो आप तो उजमणो ही नी करियो। कोनी करियो। तो थाने कठूं आता ही अगला पड़िया थारा दियोड़ा दान। हाँ। ब्राह्मणी रे घर नी दिया। कोनी दिया। ब्राह्मणा रे घर देवा नी। हाँ सा। जणा आपणे पूरो फल मिले। हाँ सा। के जणा पूरो फल मिले। तो बू बारो हंसो दिन उगो ने हेंग रात रा पोरा आवता ही हा। सब भेळा वेड़ो गांव घेर। हाँ सा। बेन बेटी आयगी। आयगी। दिन उगो ने के मासा ने हिचकी आई है। पाछी। पाछी आई सरजीत या। हाँ सा। तो बेटा बहू बोलिया रे भला भगवान काई भूलगा अठे मासा जो पाछो हंसो आयगो के। पाछा आया है। बात काई है के? काई है? जको मासा तो पाछा जिंदा है। तो हेंग लोग दुनिया आपरे घरे गी। गी। चारूं बेटा ने बहुआं पूछे। पूछे है। के अरे माजी, हेंग रात मरेड़ा। पड़िया है। हेंग रात थाने पोरावां। हाँ सा। थारा ऊंधा हिरांता करेड़ा। करेड़ा। ए, थे तो बैठा हैगा के? हैगा है, हमें काई आया, किकर आया पाछा? पाछा किकर आया हो? जण कियो बेटा, पाछी मैं यूं आई हूँ। हाँ सा। भाई मैं धर्म पुण्य घणो ही करियो। करियो हो। एन मैं दान करियो, पण मैं नी पाछो उजमणो नी करियो के। कोनी करियो सब। ब्राह्मणी बातां केवने आती नी। हाँ, उन्हें की नी। तो मैं तो की नी दियो, तो मने वो फल मिलियो कोई। कोनी मिलियो सा। के जण बूजी मोटोड़ी बटा री बहू नटगी बू। हाँ, नटगी। के बूजी मने एड़ा ठा कोनी, इता मैं हंज आवां कोई। हाँ, हुंकारो नी लागे। मारू हुंकारा नी लागे। हाँ, हाँ। दूजोड़ी बहू कने गी, बेटा, थू हुंकारो दे दे। हाँ। एने मैं बात कह दूं, थू हुंकारो दे। दे। ए थू ही नी केवे तो ब्राह्मणी ने बुलाई दी। बुलाई लूं। तो बा दूजोड़ी जाणियो के हमें मासा ढपला करी ने मरेड़ा पाछा आया। आया है। हतरे बातां करे है। करे है। केड़ा पोपा बाई हुवे ने केड़ा धर्मराज जी हुवे। मैं तो जाणा ही कोनी। जाणा ही कोनी। के रे बेटा, मैं 7 दिन उधारा लेन आई हूँ। आई हूँ, पाछी जाती रहूँ। मैं पाछी जाती रहूँ। तीजोड़ी बहू कने गी। हाँ। बू हगला ही नटगा वे तो। नटगा चारूं ही। चौथोड़ी बहू कने जावे बू। हाँ। बा कियो मासा, था जलम दिया। हाँ सा। माने मोटा करिया, पनाया पताया लेन आया। हाँ। तो मैं थारो हुंकारो देऊं। हाँ सा। थे बात तो भाई ब्राह्मणी ने बुलाई लो। बुलाई लो। एन आची तरे बात हुणे। लेवो। अपारे घर में है ही जड़ो देवां उजमणो। हाँ। भाई है ही जड़ो ही देवां। तो बू बा नेनकड़ी बेटा री बहू तो हुंकारो भरे। लियो मोटड़ी। नेनकड़ी भरे। हाँ। हेंगू छोटोड़ी। हाँ सा। छोटोड़ी हुंकारो भरियो बू, बा हागे आकड़े री झूंपड़ी में छोटोड़ी बहू री। हाँ। एन बू बा तो ब्राह्मणी ने बुला। हाँ सा। एन बढ़िया आपरे 5-7 दिन बात की, हातवों दिन हुयो नी। हाँ। बात पूरी हुई। पूरी हुई ने तिल मंगाया। मंगाया। तिल मंगाया ने राई मंगाई। मंगाई। एक खोपरो तिला रो, हाँ। एक राया रो। राया रो। एने बा 2-3 किला मंगाई दी जवार। जवार। बा छबड़ी भरन दे दी। पांचू कपड़ा ही दे दिया धर्मराज जी रा। हाँ। एन पांचू कपड़ा ही दे दिया ब्राह्मणी रा। दे दिया। तो बू उजमणो कर दियो बू। तो बू उजमणो कर, हाँ सा। ब्राह्मणी घरे गी कोनी। हाँ। एने घड़ी पुल टेम दियोड़ी बा। दियोड़ी। छोटकिया बेटा री बहू ने, बिने काई कियो बेटा ने, हाँ सा। के बेटा, ए मारे मरतगाल रे आशीर्वाद है थारे। थारे ओ आकड़ो रो झूंपड़ो है नी, हाँ सा। ओ होना रूपा रो है। जजो। हैं? हाँ। के होना रूपा रा है जजो के। ए जजो। तो बू मारे तो होना रूपा रा हैगा झूंपड़ा। हैगा। है ने जगामग जगामग करे ने बा मासा तो जाता रिया। है ने के बू दूजोड़ी भवाई चौगनी हुई। हुई, हुई। ए भला भगवान, आपा मासा नटे गया। छोटकी लाण देराणी माई भगवान बड़ियो तो लया ने इजमणो कराई दियो। हाँ सा। बात हुणाई दी। हाँ। एन अपारे जेड़ी नाजोगी कोई है कोई। है कोनी। 12 दिन हेगा। हाँ। निवड़गा, हाँ। करगा। हमें बू बिनो तो घर जगामग जगामग करे। करे है। बिने मासा रे आशीर्वाद। हाँ। मासा तो आपरे भगवान दरीखान जाता। ये है कूट रा बेकूट। है कूट रा बेकूट जाता रिया। यस सर। धके गिया बू, बे तो आची तरे लेखो लियो सा। लियो सा, राजी राजी। राजी राजी लियो। हाँ सा, दोनों जणा। बे तो धर्मराज जी ने पोपा बाई कियो, वाये डोकरी, वाये डोकरी के। जबरो करियो। देवणो हाचो करियो। थू तो उजमणो करन आई। जी। ए ठंडी मटकियां पड़ी पी। हाँ सा। हेन ए कपड़ा पड़िया फेरो। फेरो ओढ़ो। फेरो न ओढ़ो। हाँ सा। तो बू बा डोकरी है नी। हाँ। पूरा गांव में चर्चा छानी नी रेवे। कोनी रेवे। के रे फलाणा फलाणा री माँ हा न चार बेटा। हाँ सा। बे पाछा आया। बे अंवारे जावे ज्यूं गिया। गिया न बे बू हगले चर्चा फैली जो हगली बातां झेल। जी। हैं गांव गिवार करे। हाँ सा। तो बा एक देराणी थोड़ी आगी रहती। रहती। तीनूं देराणी जेठाणी कियो के हालां हम हाल नावां के जान देराणी ने। हाँ। धके जावे बू बा तो होना रुपया हाथ धोवे। हाथ धोवे है। झूंपड़ी झूंपड़ी करे जगामग जगामग। हाँ। बे तीनूं ही जाणियो रे भला भगवान, हऊ तो पाछो हंसो आयो ही ना, होना चांदी देन गी पे। देन गी है। हगई झूंपड़ी अपर आकड़ा री। हाँ। हगई झूंपड़ी आ रे। इने। तो कियो ये बाई होवे जड़ी बात बता। बताई दे, दे। ने बंट दे। ओहो। तो कियो काई बात बताऊं के थारे होना रुपया री झूंपड़ी। झूंपड़ी की। हऊ तो मारी ही, हऊ थारी ही। हाँ, बेची थोड़ी। बेची थोड़ी। हाँ सा। ही। के बाई तो मैं तो कोई मने हऊ की दियो कोनी। कोनी दियो। हुंकारो दियो। हुंकारो जरूर दियो। हुंकारो जरूर दियो, न मने तो मारे हऊजी री आशीर्वाद टूटी। टूटी। हाँ सा। बारा वचन जका नी सिद्ध या। या। हाँ सा। तो मैं तो थारी किनी चोरी करी न कोई चकारी करी, ना मने हऊ दिया, ना मने कोई नी दिया। मने तो मारे भगवान दीन वारा आशीर्वाद हो। हाँ सा। मायतां रो आशीर्वाद बती है। बती है। हाँ सा। तो कियो के मने बंट दे। ओहो। तो बाई थू ही हीरा पन्ना ले जा, थू ही ले जा। ले जाओ। घी ढोले तो ही मूंगा में। मूंगा में है। तो मुट्ठी भरन एक तीनूं देराणी जेठाणी बा दे दिया। तो भूली केड़ा बिने बा सेवा करिया। हाँ। तीनां देवते हाथ में कोयला है। लिखेड़ा ही कोनी। बार लिखेड़े कोनी, सेवा बा करी। हाँ सा। तो इतो थाने धर्म पुण्य भाव्यो तो थाने चारूं एकठे थाने बातां केवणी। हाँ, चारूं केवा। एन चारूं थाने उजमणो करावणो। करावणो। तो थारे आशीर्वाद फल जाती बाई। हाँ। तो आशीर्वाद तो मरता मरता बार लीवी। लीवी सा। तो बू जण कियो बाई ए थारे हऊ रे भाग रे हीज। हाँ। हाँ सा। पाछा लान दिया न बे हगी हीरा पन्ना ए। जण बू मायतां री इत्ती आशीर्वाद फले। फले सा। एन पोपा बाई री बात, धर्मराज री बात हुणा नी, हाँ। तो उजमणो करनी जरूरी वे। हाँ, राई राई जितो लेखो। राई राई रो तिल तिल रो रेखो लेवे धके। लेवे। एन आपां उजमणो नी करां नी तो बा बात हुणो भली मती। हुणो। ओ केवतां झूठो कोनी, हाव हाचो है। हाव हाचो। आ बात बू जटा पछे हाली, हाली हाली, लो। हाली लो। जण आपां हगली हुणां बातां सब घर घर। हाँ। तो आ तिल हिकराई आवे नी। हाँ। के तो हवो महीनो हुणो, हुणो। भली हात दिन ही हुणो। हात दिन ही हुणो। पण ब्राह्मणी देवण जरूरी हुवे। जरूरी है। पांचू कपड़ा लुगाई रा, पांचू वस्त्र। हाँ। पाछा धर्मराज जी रा। हाँ सा। जण बू आपां फल मिले, जिते मिले कोई नी। तो बूजी, आ धर्मराज जी री पोपा बाई री बात अठे मारी पूरी हुई। हाँ सा। तो राम राम सा। ओ वीडियो आपने केड़ोक लागे, लाइक करजो, शेयर करजो, कमेंट करन जरूर बताजो सा। इन चैनल माथे आप पहली बार आया हो तो सदस्य जरूर जरूर जुड़जो सा।